यथाशक्ति तप्तगति नारायणाख्यं कर्म करिष्ये चट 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 जोरमाय ब्रह्मयारे कटि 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 कायं स्वारय स्फोटय स्वाहा जहि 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 वेदं शास्त्रवं सानपन्ते यस्य ददानर्गरवाणसो भविष्यतीति निश्चित्या शिवेन रचितं पुरा कीलकं हृदये यस्य तस्य सर्वे मनोरथामिदं पूर्वम् इति नित्यमादोपचित्पश्चात्त्वेजं स्वर्णाकर्षणवैरं गं शक्तिपारायणे विनियोगाभये सन्दधतीन्द्रनेत्रां सिन्दूरवर्णाम् अतिकोमलाङ्गीं मायामयीं तत्त्वमयीं नमामि नमः चण्डिकायै ह्रीं श्रीं आं गं लं सर्वजनसम्मोहिन्ये चण्डिकायै नमः जयत्वं देवि चामुण्डे जयभूतापहारिणे स्वाहा ॐ शिखायै वषट् क्लैं कवचाय क्लौं नेत्रत्रयाय औषट् क्लहास्त्राय पट इति दिग्बन्धः शोणप्रभं सोमकलावतं सम्मानिस्फुरत्पञ्चजलेऽपि चापम् प्राणं प्रियं नौमि पिनाकपाणे कोणत्रयस्थं कुलदैवतं मे नमः चण्डिकायै ह्रीं श्रीं क्लीं आं गं लं सर्वजनसम्मोहिन्ये चण्डिकायै जय सर्वगते देवी कालरात्रि नमोऽस्तु ते नमः चण्डिकायै मार्कण्डेय उवाच सोमार्थधारिणे सर्वमेतद्विनायत्वो मन्त्राणामपि कीलकं विद्यन्ति उच्चाटनादीनि कार्याणि सकलान्यपि अनेन स्तोतां देवी स्तोत्रमन्त्रेण नित्यजा समन्त्रो नौषधं तस्य न किञ्चिदपि विद्यते विना सिद्ध्येत सर्वमुच्चाटनादिकम् समग्राण्यपि सिद्ध्यन्ते लोकशङ्काः सर्वमेवमिदं शुभम् स्तोत्रं वै चण्डिकायास्तु यच्च कृष्णाष्टाम्यां चतुर्दश्यां नवम्यां वा समाहितः तदादिप्रतिगृह्णाति नान्यशैषा प्रसीदते नित्यं रोमेण कीलेन महादेवेन कीलितो यो निष्कीलाविधायैनां नित्यपर्वाणो विनश्यते ततो ज्ञात्वैव सम्पन्नम् इदं प्रारभ्यते बुधैः सौभाग्यादिकयत्किञ्चित् दृश्यते नरनाजने तत्सर्वं तत्प्रसादेन तेन जाप्यमिदं शुभम् शनैर्तुजारभ्यमेव तत् ऐश्वर्यं यत्प्रसादेन सौभाग्यारोग्यसम्पदः शत्रुहानि परो मोक्षस्तूयते स न किञ्चने स्वस्ति कीलकस्तोत्रम् अनुष्टुप्तं नः शक्तित्रयस्वरूपिण सरस्वती देवता रां बीजं ह्रीं शक्तिमानस्य इष्टकाम्यार्थसिद्धिपूर्वका क्षेत्रां नानामङ्गलशोभिता सूर्यकान्तिसमायुक्तां चन्द्रकान्तिसमप्रभां दिव्यसिंहासने देवी विमाने च सुशोभिते आरोग्यपूजितां देवीं कुण्डलान्वदकङ्कणैः सारथिस्तु भवेत् ब्रह्मा स्यान्महेशस्तदायुधम् विष्णुरात्मानुगा सर्वे नत्यादत्यान्मनोरथम् राज्यां रक्षतु मामेन्द्री आग्नेयामग्निदेवता दक्षिणेव तु वाराही नैऋत्यां खड्गधारिणी प्रतीच्यां वारुणी रक्षेद्वायुव्यां मृगवाहिनी उदीत्यां वातु कौबेरी ईशान्यां शूलधारिणी ॐ
नायिका रक्षेत् कर्णमूले तु शाङ्करी नासिकायां सुगन्धा च उत्तरोष्ठे च दत्तिका अधरे चामृतकला जिह्वायां च सरस्वती गन्धां रक्षतु कौबेरी कण्ठमध्ये तु चण्डिका गण्डिकां चित्रकण्ठा च यमकण्ठा च तालुके कामाक्षी चिमुखं रक्षेत् वाचं मे सर्वमङ्गला ग्रीवायां भद्रकाली च पृष्ठवंशे धनुर्धरे नीलग्रीवा बहिर्कण्ठे नलिकां नलगोपरे कटकधारिण्युभो स्कन्धो बाहो मे वज्रधारिणी हस्तयोर्दण्डिनी रक्षेत् अम्बिका चाङ्गुलीस्तथा नखाञ्चोलेश्वरी रक्षेत् कुक्षिं रक्षेत् कुलेश्वरी स्तनौ रक्षेत् महालक्ष्मीर्मनश्शोकविनाशिनी हृदये ललिता देवी उदरे शूलधारिणी नाभिं च कामिनी रक्षेत् मुख्यं गुह्येश्वरी तथा दुर्गा च मे कुतं रक्षेत् कट्यां भगवती तथा भूतानां नायिका मे ड्रमूरो मे मेषवाहिनी गङ्गे महाबला प्रोक्ता जानुमध्ये पिनाकिनी गुल्पयोर्नारसिंही च पादौ चामिततेजसी पादाङ्गुलीषु श्रीरक्षेत् पादादस्थलवासिनी कराणि नीर्वादनकान् रोमाणि अपि ऊर्ध्वकेशिनी रोमकूपेषु कौबेरी त्वचं वागीश्वरी तथा रक्तमज्जावसा मांसान्यस्ति मेधांसि पार्वती अन्ध्राणि कालरात्रीति पित्तं च मुकुटेश्वरी पद्मावती पद्मकोशे कफे चूडामणिस्त्वता ज्वालामुखेन कज्ज्वाला अवेद्या सर्वसन्धिषु शुक्रं ब्रह्माणि मे रक्षेत् छायां चक्रेश्वरी तथा अहङ्कारं मनोबुद्धिं रक्षेत् संसारतारिणीं प्राणापानौ तथा व्यानं समानो दानमेव च वज्रदं जातु मे रक्षेत् प्राणान् कल्याणशोभनान् रसं रूपं च गन्धं च शब्दं स्पर्शं च योगिनी सत्त्वं रजस्तमश्चैव रक्षेन्नारायणी तथा आयु रक्षतु वाराही वर्म रक्षतु शाङ्करी यशः कीर्तिं च लक्ष्मीं च सदा रक्षतु वैष्णवी गोत्रमिन्द्राणि मे रक्षेत् पशून्मे रक्ष चण्डिके पुत्रान् रक्षेन्महालक्ष्मीर्भार्यां रक्षतु भैरवी धनेश्वरी धनं रक्षेत् कौमारी कन्यका सदा मार्गं क्षेमकरी रक्षेत् विजया सर्वतः स्थिता रक्षाहीनं तु यस्तानं वर्जितं कवचेन तु रक्ष मे देवी जयन्ती पापनाशिनी सर्वरक्षाकरं पुण्यं कवचं सर्वकामदम् इदं रहस्यं परमं भक्त्या तममयोदितं ब्रह्मणा कृतं देव्या कृत्वा तु कवचं कुमान् पदमेकन्न गच्छेत् यदिच्छेत् ममात्मना कवचेनावृतो नित्यं यत्र यत्राधिगच्छति तत्र तत्रान्तरापश्च विजयः सर्वकामिका यज्ञं चिन्तयते कामं तं तं प्राप्नोति लीलया परमैश्वर्यमतुलं प्राप्स्यते भूतले पुमान् निर्भयो जायते मर्त्यः सङ्ग्रामेषु अपराजितः त्रैलोक्ये तु भवेत् पूज्यः कवचेनावृतो हि यः इदं तु देव्या कवचं देवानामपि दुर्लभो यः पठेत् प्रेतो नित्यं श्रुतं श्रद्धयान्वितः दैवी कला भवेत् तस्य त्रैलोक्येषु अपराजितः जीवेत् वर्षशतं साग्रमपमृत्युविवर्जितः नश्यन्ति
कुजराश्चैव कुटिलाश्चोपदेशिकाः सहजा कुलजा माला शाकिनी डाकिनी तथा अन्तरिक्षधरा घोरा डाकिन्यश्च महाबलाः ग्रावोदमिषाचाश्च यक्षगन्धर्वराक्षसाः ब्रह्मराक्षसवेताला कूष्माण्डा भैरवादयः नश्यन्ति दर्शनात् तस्य कवचे रतिसंस्थिते मानोन्नतिर्भवेत् राज्ञस्तेजो वृद्धिः प्रजायते यशसा वर्धते सोऽपि कीर्तिमण्डितभूतले तस्माज्जपे सदा भक्त्या कवचं कामदं मुने निर्विघ्नेन भवेत् सिद्धिश्चण्डी जपसमुद्भवा यावद्गोमण्डलं दत्ते सुशैलवनकाननो तावत्तिष्ठति मेदिन्यां सन्ततिं पुत्रपौत्र्यके देहान्ते परमं स्थानं यस्सुरैरपि दुर्लभम् तत्पदं सममाप्नोति यावदा भूतसंप्लवम् इदं तु कवचं देव्या लिखितं पुस्तकं गृहे यश्च तिष्ठति वै पूज्यः स सर्वभयवर्जितः स्वस्ति श्रीवाराहपुराणे हरिहरब्रह्मविरचितं देव्याः कवचम् अस्य श्रीचण्डिका सप्तशतीका स्तोत्रमहामन्त्रस्य मार्कण्डेय ऋषिः आद्यादि श्रीमहाकाली देवता अनष्टभुतिष्ठभु जगति पङ्क्तयः छन्दांसि अभीष्टकामना सिद्ध्यर्थे पारायणे विनियोगः पादयोः वाराह्ये नमः नितम्बे नारसिंहे नमः नाभो चामुण्डायै नमः कण्ठे माहेन्द्रे नमः पृष्ठतो ब्रह्माण्ये नमः दक्षिणभुजे वैष्णव्ये नमः वामभुजे माहेश्वर्यै नमः स्कन्दयोः कौमार्यै नमः शिरसे शिवदूत्यै नमः मुखे कात्यायन्यै नमः हृदये शिवायै नमः कुक्षौ महाकाल्यै नमः ओमौ शाकम्भर्यै नमः अन्तरिक्षे कौशिक्यै नमः सर्वाङ्गे शिवायै नमः स्वर्गे शम्भुतेजो जलज्वालामानिपावक्यै नमः शम्भुतेजो जलज्वालामानिपावक्यै रामनन्दायै हृदयाय नमः शम्भुतेजो जलज्वालामानिपावक्यै ह्रीं प्रत्यन्तिकायै गिरसे स्वाहा शम्भुतेजो जलज्वालामानिपावक्यै ह्रीं भीमायै क्रों शाकम्भर्यै शिवायै वचट शम्भुतेजो ज्वालज्वालामानिपावक्यै ह्रीं भीमायै कवचाय हुं शम्भुतेजो जलज्वालामानिपावक्यै रौं भ्रामर्यै नेत्रत्रयाय औषध शम्भुतेजो जलज्वालामानिपावक्यै ह्राशोदोत्यै अस्त्राय पट इति दिग्बन्धः अथ मालामन्त्रः ह्रीं श्रीं हुं स्काप्रें दशवक्त्रे दशभुजे दशपादे अञ्जनप्रभे त्रिंशल्लोचनमालिनी स्फुरद्दशरथंष्ट्रे भीमरूपे तामसि योगनिद्रे हरिप्रबोधकारिणे मधुकैटभनाशिनी चराचरवशीकरिणे महामोहपटलविध्वंसिनी सर्वसौख्यप्रदे भगवति नमः स्वाहा अथ ध्यानम् खड्गबाणगदाशूलशङ्खचक्रभुषण्डिभृत परिगङ्गामुखं शक्तिं निष्पीतरुधिरं ददो अमले कमलालये कथं त्वां स्तुतिभीतोऽहं प्रशक्नुयाम् मधुकैटभजीवितां तपोते शरणं मे भव शम्भुवल्लभे खड्गं चक्रगदेषु चापपरिगं बाणं भुजुण्डे शङ्खं सन्ददे
वैश्यवाच समाधिर्नाम
ಕಷ್ಟ ಸಂಕಷ್ಟ ನಿವಾರಣೆ ಮಾಡಿಕೊಂಡು ಆಡುವಾದ ನಿಖಲ ಕುಟುಂಬ ಸಂಸಾರ ಮಾತರಿಗಳ ಮಾನಸಿಕ ನೆಮ್ಮದಿ ದೈಹಿಕವಾದ ಆರೋಗ್ಯ ಅಂತಿನ ಪೂರ್ಣ ಜಪನ್ನದ ಪ್ರತಿಜ್ಞೆ ಪಡ್ತು ಮೈದತ್ತ ಮಂತ್ರ ದೇವತೆಗಳ ಮಹಾಕಾರ್ಯ ಪರಿಗಣನೆ ಮಂಡಲ ಸರ್ವಶಕ್ತಿಗಳ ಮಟ್ಟಿನ ರಕ್ಷಣ ಮಂತ್ರಿಗೆ ಬಂದು ಪುಣ್ಯವಾದ ಕರ್ಮ सहस्रशो जगद्व्याप्तं तत्प्रमाणे महासुरे
संतोतरोऽप्यपीठकृतालयं हरिमालयम् अङ्गदादिषु शोभिपाणियुगेन संशोभितैः तुङ्गमाल्यमणीन्द्रहारसरोरसं कलनीरसं मङ्गलप्रदमं तदामविराजितं भजताजितम् तङ्ग्रणे वररोऽप्यपीठकृतालयं हरिमालयम् वीररम्यतनूदरं भज हे मन शुभ हे मन स्वानुभावनिदर्शनाय दिशं प्रमथितुषन्तमम् आनतोऽस्मि निजार्जुनप्रियसाधकं कलभागकम् दीनतोऽधितरोऽप्यपीठकृतालयं हरिमालयम् हरिमकिङ्किणिमालिकारशनाञ्चितं रामवञ्चितम् सम्प्रकाञ्चनचेत्रवस्त्रकटिं धनप्रभयाधनम् नम्रनागकरोपमोरुमनामयं शुभजीमयम् रतरतमततिकारकरतमं प्रतिमोत्तमम् प्रगत्यं रचितार्चनो रमया स्वया गतया स्वयम् चित्तचिन्तयलोप्यपीठकृतालयं हरिमालयम् चारुपादसरोजयुग्मरुदामरो रयचामरो विलासमहोदयं महितोदयम् लक्षयामि यतीश्वरैकृतपूजनं गुणभाजनम्
ಐಟ್ ರಾತ್ರಿದ ಮುಹೂರ್ತ ಅವು ಖಾಲಿ ಮುಹೂರ್ತ ಪಂಡಿತ ವಿಶೇಷವಾದ ಆ ದೇವಿನ ಆರಾಧನೆಗೆ ಪ್ರಶಸ್ತವಾಯನಂಚಿತ್ತಿನ ಮುಹೂರ್ತ ಪಂಡಿತ ಅಂಚಿತ್ತಿನ ಆ ಸುಮುಹೂರ್ತೋಡು ವಿಶೇಷವಾದ ಆ ಭದ್ರಕಾಲಿನ ಬೃಹನ್ ಮಂಡಲಡು ಆ ದೀಪದ ಸುತ್ತಡು ಆ ದೇವಿನ ಆರಾಧನೆ ಮಲ್ತೊಂದು ಆ ದೇವಿನ ವಿವಿಧ ಮಂತ್ರಲಡು ಅರ್ಚನಾ ಪ್ರಿಯ ದುರ್ಗಿ ಪಂಡದ ನಮ್ಮ ದೇವಿಗೆ ಬಾರಿ ತಿಡು ಅರ್ಚನೆ ಮಲ್ಪುವನ ಆ ಅರ್ಚನೆ ಮಲ್ತಿನಾದ ಆರೆಗೆ ಖುಷಿ ಆಪುಂಡು ಪಂಡದು ದಯ ಪಂಡಂದಾಂಡ ಒಂದೊಂದು ದೇವರನಾಗ್ಲಾಗ ಒಂದೊಂದು ರೀತಿಯ ಪೂಜೆಲಿತ್ತಿಲಕ ಆ ದುರ್ಗೆಗೆ ಅರ್ಚನೆ ಪಂಪಿನಂಚಿತ್ತಿನ ಅತ್ಯಂತ ಪ್ರೀತಿ ಆಯನಂಚಿತ್ತಿನ ಪೂಜೆ ಪಂಡದು ಇಟ್ಲ ವಿಶೇಷವಾದ ಆ ವಿವಿಧ ಪುಷ್ಪದ ದಾವರ ಅಂಚನೆ ಕುಂಕುಮದ ದಾವರ ಮಲ್ತಿನಂಚಿತ್ತಿನ ಆ ಆರಾಧನೆ ದಾವರ ಕಲವು ದುರ್ಗಾ ವಿನಾಯಕ ಒಂದು ಪಂಡಲಕ ಕಲಿಯುಗೋಡು ಅತ್ಯಂತ ಶೀಘ್ರವಾದ ಅನುಗ್ರಹ ಮಲ್ಪನಂಚಿತ್ತಿನ ಆಲ ದುರ್ಗೆ ಪಂಡದು ಅಂಚಿತ್ತಿನ ಆ ದುರ್ಗೆನ ನಮ್ಮ ವಿಶೇಷವಾದ ಆರಾಧನೆ ಮಲ್ಪುನ ದಾವರ ನಮ್ಮ ಜೀವನದ ನಮ್ಮ ಸಂಸಾರ ಬರ್ಪಿನಂಚಿತ್ತಿನ ದಾದೊಂಜಿ ದುರಿತలుಂಡ ಆ ದುರಿತಗಳನ್ನು ಪೂರ ನಿವಾರಣೆ ಮಲ್ಪೋಲು ಪಂಡದ ಶಾಸ್ತ್ರ ಅವೇ ಪ್ರಕಾರವಾದ ದುರ್ಗೆ ಪಂಡಂದಾಂಡ ನಮಕ್ ಒಂಜಿ ಕೋಟೆ ಬಂದ ಅರ್ಥ ಪಂಡಂದಾಂಡ ರಕ್ಷಣದ ಕೋಟೆನ ಅನುಗ್ರಹ ಮಲ್ಪೋಲು ಅಂತೆಯೇ ಪತ್ನಿ ಮನೋರಮಾಂ ದೇಹಿ ಮನೋವೃತ್ತಾನುಸಾರಣೀಂ ಕಾರಣೀಂ ದುಃಖ ಸಂಸಾರ ಸಾಗರಸ್ಯ ಕುಲೋದ್ಭವಾಂ ಪಂಡದ ಎಡ್ಡ ರೀತಿದ ವೈವಾಹಿಕ ಜೀವನ ಅಂತೆಯೇ ಮನಸ್ಸಿಗೆ ಅನುಸರಣೆ ಮಲ್ತೊಂದು ಕೋಪಿನಂಚಿತ್ತಿನ ಸಂಸಾರ ಅಂತೆಯೇ ದಾಲೊಂಜಿ ಸಂಸಾರಡು ಬರ್ಪಿನಂಚಿತ್ತಿನ ದುಃಖಲುಂಡ ಆ ದುಃಖಲೇನು ಪೂರ ಪರಿಹಾರ ಮಲ್ಪೋನು ನನ್ನ ವಿದ್ಯಾ ಬುದ್ಧಿ ಧನೈಶ್ವರ್ಯ ಪುತ್ರ ಪೌತ್ರಾದಿ ಸಂಪದ ವಿದ್ಯೆ ಬೋಡಾಯ ನಾಗರಿಕ ವಿದ್ಯೆ ಅಂಚನೆ ಸದ್ಬುದ್ಧಿ ಅಂಚನೆ ಎಡ್ಡ ರೀತಿಯ ಸಂಪತ್ತು ಅಂಚನೆ ಮನಸ್ಸಿಗೆ ನೆಮ್ಮದಿ ದೇಹಗೂ ಆರೋಗ್ಯ ಬರ್ಪಿನ ದಾದೊಂಜಿ ಕಷ್ಟ ಕಾರ್ಪಣ್ಯಲುಂಡ ಅವೇನು ಪರಿಹಾರ ಮಲ್ಪೋಲು ಪಂಡದು ಅಂಚಿತ್ತಿನ ದುರ್ಗೆನ ಆ 13 ಅಧ್ಯಾಯಡು 7 ಶ್ಲೋಕಡು ವಿವಿಧ ರೀತಿಡ್ ಆಲನ್ನು ವರ್ಣನೆ ಮಲ್ತೇರು ಆಲ್ನ ವರ್ಣನೆ ಮಲ್ಪರಗ ಎಂಕಲಗ ಅಸಾಧ್ಯ ಪಂಡದು ಅಂಚೆ ಪುನಗ ನಮ್ಮ ಇಂಥ ದಿನಟು ಯಥಾ ಶಕ್ತಿಯಾದ ಯಥಾ ಮತಿಯಾದ ಯಥಾ ಭಕ್ತಿಯಾದ ದೇವಿನ ಆರಾಧನೆ ಮಲ್ತದ ವಿಶೇಷವಾದ ದೇವರನಾಗ್ಲಾಗ ಕೊರ್ನಾಗ ನಮ್ಮ ದಾಳ ಕೊರಡು ಕೆಣ್ಣಂದಾಂಡ ದೇವಿಗೆ ಕಣ್ಣನ್ನು ಕೊರಡಿಗೆ ಕಣ್ಣನ್ನು ಕೊರ್ರೆಗೆ ಸಾಧ್ಯನ ಕೆಣ್ಣಂದಾಂಡ ಆ ದೇವರನ ಪೂಜನೆ ನಮ್ಮ ತೂವಡು ಅವೇ ದೇವರಿಗೆ ನಮ್ಮ ಕಣ್ಣನ್ನು ಕೊರ್ಪಿನಿ ಪಂಡದು ದೇವರಿಗೆ ನನ್ನ ಕೆಬಿನ ಕೊರಡು ಒಂದು ಪಂಡರು ಎಂಚ ಕೆಬಿನ ಕೊರ್ಪಿನಿ ಕೆಣ್ಣಂದಾಂಡ ದಾದ ಮಂತ್ರಲೇನು ಬರ್ಪೇರ ದಾದ ಶ್ಲೋಕಲೇನು ಪಂಪೇರ ಅವೇನು ಶ್ರವಣ ಮಲ್ಪೋಡು ಪಂಡದು ನನ್ನ ವಾಚಂ ದಜ್ಜಾತ್ ಪಾಚರನ್ನು ಕೊರಡು ಪಂಡದು ಎಂಚ ಪಾಚರ ಕೊರ್ಪಿನಿ ಕೆಣ್ಣಂದಾಂಡ ಆ ದೇವಿನ ನಾಮಸ್ಮರಣೆಯನ್ನು ಮಲ್ಪುನೇಡ್ದವರ ಆ ದೇವಿಗೆ ನಮ್ಮ ಪಾಚರ ಕೊರ್ಪಿನಿ ಪಂಡದು ನಮ್ಮ ದೇಹನ ದಂಡನೆ ಮಲ್ಪೋಡು ಪಂಡದು ದಾಯಕ್ಕೆ ಹೆಣ್ಣಂದಾಂಡ ನಮಕ್ ಸುಖ ಇತ್ತಂಡಂದಾಂಡ ದೇವರನ ನೆನಪು ಬರ್ಪುಜ್ಜಿ ಪಂಡದು ಆ ದೇಹಗೆ ದಂಡನೆ ಬತ್ತಂಡಂದಾಂಡ ದೇವರನ ನೆನಪಾಪುಂಡು ಅಯ್ಯೋ ದೇವರ ಅಂತ ಪಂಪ ಅದೇ ಅಂಚೆ ಪುನಗ ಆ ದೇವಿಗೆ ನಮ್ಮ ಏಟು ಕೊರಂಡಲ್ಲ ಅವು ಕಮ್ಮಿ ಪಂಡದು ದಾಯಕ್ಕೆ ಹೆಣ್ಣಂದಾಂಡ ದದಾತಿ ವಿತ್ತಂ ಪುತ್ರಾಂ ಚ ಧರ್ಮೇ ಗತಿಂ ಶುಭಾಂ ಪಂಡದು ನಮಕ್ ಆ ದೇವಿನ ಆರಾಧನೆ ಮಂತಂಡಂದಾಂಡ ಓಡಾಪಿನಂಚಿತ್ತಿನ ಸಂಪತ್ತು ಅಂಚನೆ ವಿಶೇಷವಾದ ಪುತ್ರ ಪೌತ್ರಾದಿ ಸಂಪತ್ತುಲೇನು ಅನುಗ್ರಹ ಮಲ್ಪೋಲು ಪಂಡದು ಅಂಚಿತ್ತಿನ ಆ ದುರ್ಗೆನ ಇಂಥ ದಿನಟು ನಮ್ಮ ಆರಾಧನೆ ಮಲ್ತದ ವಿಶೇಷವಾದ ನಮ್ಮ ಆರಾಧನೆ ಮಲ್ತಿನಂಚಿತ್ತಿನ ಆ ಸತ್ಕರ್ಮದ ಅವರ ಆ ಬಿಂಬೋಪಾಜಡು ಆ ಭದ್ರಕಾಲಿ ತನ್ನ ಶಕ್ತಿನ ವೃದ್ಧಿ ಮಲ್ತ ನೋಡು ಐದು ಒಂಜಿ ನಿದರ್ಶನದಾದ ಕೆಣ್ಣಂದಾಂಡ ಆ ಗುರೂಜಿ ನಮಸ್ಕಾರ ಮಲ್ತಂದಿದ್ದರು ಉರಾಯ್ಡು ಗುರುಕುಲ್ನ ಪ್ರಸಾದ ಆಂಡು ಪಂಡದು ನನ್ನ ನೆಡ್ದೆಚ್ಚಿ ಮಲ್ಲ ನಿದರ್ಶನ ಬರ್ಚಿ ಬಂಡದು ಅನುಗ್ರಹ ಆಪುಂಡು ಈ ಜಾಗಕ್ಕೆ ಬತ್ತಂಡ ಕಷ್ಟಲು ಪರಿಹಾರ ಆಪುಂಡು ಪಂಪಿನೇಕ್ ನೆಡ್ದು ಮಲ್ಲ ನಿದರ್ಶನ ಇಜ್ಜಿ ಬಂಡದು ಅಂಚಿತ್ತಿನ ಆ ದುರ್ಗೆ ಏರು ಪೂರ ಈ ಪೂಜೆಡು ಸೇರ್ದೆರ ಏರು ಪೂರ ತನು ಮನ ಧನ ಸಹಾಯ ಮಲ್ದೆರ ಏರು ಪೂರ ಕಾಯ ವಾಚ ಮನಸ ನೆಟ್ಟು ಅರ್ಪಣೆ ಮಲ್ತಂದೆರ ಅಗಲ್ಲ ಸಂಸಾರ ಜೀವನಡು ಅಗಲ್ಲ ಉದ್ಯೋಗ ಕ್ಷೇತ್ರಡು ಅಗಲ್ಲ ವ್ಯವಹಾರಡು ಬರ್ಪಿರಂಚಿತ್ತಿನ ವಾ ರೀತಿಯ ದುಃಖ ದುಗ್ಮಾನ ಕಷ್ಟ ನಷ್ಟಲು ದುರಿತ ವಿಪತ್ತುಲು ಇತ್ತನಂದು ಆಂಡಲ ಅವೇನು ಪೂರ ಪರಿಹಾರ ಮಲ್ಪಡು ಮನಸ್ಸಿಗೆ ಶಾಂತಿ ನೆಮ್ಮದಿದ ಜೀವನ ಅಂಚನೆ ವ್ಯವಹಾರದ ಉತ್ತರೋತ್ತರ ಶ್ರೇಯಸ್ಸು ಸಮಾಜದ ಸ್ಥಾನಮಾನ ಕೀರ್ತಿ ಯಶಸ್ಸು ಗೌರವಲೆಗೆ ಕುಂದು ಕೊರತೆಲು ಬರಂದಿಲಕ ದಾನ ಈ ಕ್ಷೇತ್ರಕ್ಕೆ ನಮ್ಮ ಬತ್ತನಂದಾಂಡ ನಮ್ಮ ಮನಸ್ಸಿಗೆ ನೆಮ್ಮದಿ ಇಟ್ಕೊಂಡು ನಮ್ಮ ಕಷ್ಟಲು ಪರಿಹಾರ ಹಾಕೊಂಡು ಪಣಪಿನಂಚಿತ್ತಿನ ಪಾತ್ರವನ್ನು ಪನ್ಪವನ ಮುಖಾಂತರವಾದ ಕ್ಷೇತ್ರದ ಕೀರ್ತಿ ಬೆಳಗೊಡು ಕ್ಷೇತ್ರಕ್ಕೆ ಕಾಲ ಕಾಲಕ್ಕೂ ಕಪ್ಪ ಕಾಣಿಕೆಲು ದಾದ ಸಂದಾಯ ಅವಡ ಪೂರ ಪೊರ್ಲುಡು ಸಂದಾಯ ಆಪಿನ ಮುಖಾಂತರವಾದ
ಗುರುಕುಲ್ನ ಪಾತ್ರಗಳ ಆ ರೀತಿದ ಆ ಚುತಿಲು ಬರಂದ ಆ ಪಾತ್ರಕ್ಕೆ ಎವ್ವೇ ರೀತಿದ ಕಣ್ಣು ಕಟ್ಟಲಾವಂದ ಅವ್ರನ್ನ ಪಾತ್ರನ ಸತ್ತ ಮತ್ತದ ನೆರವಾರಿಸೋದು ಕೊರದು ಮಾತರಗಳ ಬೋಡಾಪಿನಂಚಿತ್ತಿನ ಐಕ್ಯಮತ್ಯನ ಅನುಗ್ರಹ ಮಲ್ಪನ ಮುಖಾಂತರವಾದ ಲೋಕಾಹ ಸಮಸ್ತ ಸುಖಿನೋ ಭವಂತು ಪನ್ನಲಕ ಲೋಕಗಳ ಬೋಡಾಪಿನಂಚಿತ್ತಿನ ಇಷ್ಟಾರ್ಥಲೇನ ಆ ತಾಯಿ ಅನುಗ್ರಹ ಮಲ್ಪಡು ಪಂಡದು ಆ ಪೂಜಾಂತದ ಭಾಗಡು ದೇವರ ಶ್ರದ್ಧಾ ಭಕ್ತಿಪೂರ್ವಕವಾದ ಪ್ರಾರ್ಥನೆ ಮಂತಮ್ಮಿ. ನಮೋ ದೇವ್ಯೈ ಮಹಾದೇವ್ಯೈ ಶಿವಾಯ ಸತಂ ನಮಃ. ನಮೋ ಪ್ರಕೃತೆ ಭದ್ರಾಯೇ ನಿಯತಾ ಪ್ರಣತಾಸ್ಮಕ. ಮಹಾದೇವ್ಯೈ ನಮಃ. ಭದ್ರಕಾಳ್ಯೈ ನಮಃ. ಸಮರ್ಪಯಾಮಿ. ಐಟನೆ ಒಂಜಿ ಸುತ್ತು ಬತ್ತದ ಅಡ್ಡ ಬುರ್ಲೆ
ವಿಘ್ನರಾಜಾಯ ನಮಃ. ಅವಳ ಮಹಾಗಣಪತಿ ದೇವರನ್ನು ಭಕ್ತಿಪೂರ್ವಕವಾದರ್ನ ಪಾದನಪತ್ತೊಂದು ಅಂಚನೆ ಅಪ್ಪೆ ದುರ್ಗಾ ಪರಮೇಶ್ವರಿ ಅಪ್ಪೆ ರಾಜರಾಜೇಶ್ವರಿ ಅಪ್ಪೆಗೆ ತರ ತಗ್ಗಾದು, ಮಹಾಕಾಳಿ ಭದ್ರಕಾಳಿ ಕಾಳಿಗೆ ತರ ತಗ್ಗಾದು, ಚಾವಡಿಡು ನೆಲೆ ಊರ್ದಿನಂಚಿನ ಅಧಿಕಾರದಪ್ಪೆ ಸೂತ್ರಾಡಿ ವರ್ಕೆ ಗಂಗು ವೈದ್ಯತಿನ ಮಗೆ ಕಾಂತು ವೈದ್ಯ ಆರಾಧನೆ ಒಂದು ಉತ್ಪತ್ತಿನಂಚಿನ ಮಹಮಲ್ಲ ಕಟೇಕ್ಷವಾಯನಂಚಿನ ಅಪ್ಪೆ ಮಂತ್ರದೇವತೆ ಅಂಚನೆ ಭದ್ರಕಾಳಿ ಮಹಾಕಾಳಿ ಅಂಚನೆ ಆ ದೇವರಾಜಗಳಿಗೆ ರಾವುಗಳಿಗೆ ಸಾರಳಾಯ ಪಟ್ಟದ ಸತ್ಯದಜ್ಜೆ ಕೊರಗತನಿಯೇ ಅಂಚನೆ ಈ ಮಣ್ಣದ ಸರ್ವ ಶಕ್ತಿಲು ಇರುವೆರು ಕೋಟಿ ಚೆನ್ನಯರು ಅಪ್ಪ ದೈ ವೈದ್ಯತಿ ಶಯನ ಗುರುಕುಲು ಗುರು ಹಿರಿಯಕುಲು ಗುರು ದೇವರ್ನ ಪಾದಾವಿರಂದ ಅಡ್ಡನ ಬುರಂದು ಇನಿ ಬ್ರಿಜೇಶನ್ನೇ ಒಕ್ಕ ಅರ್ನೊಟ್ಟಿಗೆ ಎತ್ತಿನ ಮಾತ ಈ ಸಾನ್ನಿಧ್ಯಕ್ಕೆ ಬರ್ತದ ದೇವರನ ಸೇವೆನ ಮಂತೇರು ಆ ಪರಿಪೂರ್ಣವಾಯಿನ ಆಶೀರ್ವಾದ ನನಗೆ ಬರ್ಪುಣಂಚಿನ ದಾದ ಕಷ್ಟ ಇತ್ತಲ್ಲ ಆ ಕಷ್ಟನ ಮಾತ ಪರಿಹಾರ ಬಂತೊಂದು ಬರ್ಪುಣಂಚಿನ ಮಳೆಯಾದ ಬರ್ಪುಣಂಚಿನ ಕಷ್ಟನ ಮೈಂದಿಲಕ್ಕ ಪಾರಾದು ಅಂಚನೆ ಅಪಕೀರ್ತಿಗೆ ಬೋರಂದಿಲಕ ಅಪವಾದ ಬರಂದಿಲಕ ಆ ದೇವಿಯ ರಕ್ಷಣೆ ಮಂತದ ಅರ್ನ ದುಂಬುದ ರಾಜಕೀಯ ಕ್ಷೇತ್ರ ಸಾಮಾಜಿಕ ಕ್ಷೇತ್ರ ಧಾರ್ಮಿಕ ಕ್ಷೇತ್ರ ಉತ್ತರೋತ್ತರ ಅಭಿವೃದ್ಧಿ ಮಂತದ ಈ ಮಣ್ಣಿಗೆ ಬತ್ತಿ ಒಕ್ಕ ಮಾತಲ ಇಷ್ಟಾರ್ಥ ನಡಪಾದ ಕೊರಿಯರಿಗೆ ಅಂಚನೆ ಅರಿನ ಮಾತ ರೀತಿಲ್ಲ ಅಪ್ಪ ಮಂತ್ರ ದೇವತೆಲ ಮಹಾಕಾಳಿಲ ಹೊರಗಜ್ಜೆಲ ಈ ಮಣ್ಣದ ಸರ್ವ ಶಕ್ತಿಲ್ಲ ಎಡಬರಡದಿ ಒಂದು ಮಟ್ಟೆಳ್ದಿದ ರಕ್ಷಣೆ ಮಂತ್ರಿಗೆ ಪಾದ ಕೊರ್ಪಂಚಿನ ಪುಣ್ಯದ ಪಾತ್ರವನ್ನು ಒದಗಾದ ಕೊರತು ಪತ್ತಿನಂಚಿನ ಮಾತರೆಗಳ ಆ ದೇವರ ಅನುಗ್ರಹ ಕೊರಡೊಂದು ಭಕ್ತರ ಪ್ರಾರ್ಥನೆ ಸ್ವಾಮಿ. ಈ ಮಣ್ಣಿನ ಪಾತ್ರ ನೀಡುವ ಪಡಕೊಡ್ತಾರೆ ಜತ್ತೊಂದು ಬರ್ತೀನಿ ಹುಷಾರು ಮಾಡ್ಕೊಳ್ತಾರೆ ಎಷ್ಟೋ ಜನ ನೀವು ಪಡೆದು ನೋಡಿ ಸಾಯಿಬಲ್ಲ ವ್ಯಕ್ತಿ ಕಾಣುತ್ತಾರೆ ಇದು ಕತ್ತಲೆ ಒಂದು ಗಂಟೆ ಎತ್ತಿಕೊಂಡು ಮಾಡ್ತಾರೆ ಅವೇ ತಗೊಂಡು 8 ಗಂಟೆಗೆ ಇನ್ನು ಬರ್ತದೆ ಎಲ್ಲ ಕೆಲಸ ಮಧ್ಯಾಹ್ನ ಜೋಗುಲ ಅಂದರೆ ಇಷ್ಟು ಮತ್ತು ಮದ್ಮ ಒಂದು ಮಾಡ್ತಾರೆ ಯೋಗ ನಮ್ಮನಿಗೆ ಕಷ್ಟಾಂತ ಬದುಕಿನಗಳು ಮಾತ ಕಷ್ಟದ ಮಾತ ಪರಿಹಾರ ಮತ್ತು ಇಷ್ಟಾರ್ಥ ನೆರವೇರಿಸಾದ ಅದೇ ಪ್ರಕಾರ ಈರೆಗೂ ಕುಟುಂಬಕ್ಕೆ ಕ್ಷೇಮಸ್ಥರಿಗೆ ಅಭಯ ಆಯುರಾರೋಗ್ಯ ಆರ್ಥಿಕವಾದ ಭದ್ರತೆ ಸಾಂಪತ್ತಿಕವಾದ ಅಭಿವೃದ್ಧಿ ಸಾಮಾಜಿಕವಾದ ಸ್ಥಿತಿ ಕೂಡ ಇನ್ನ ಘನತೆ ಕೀರ್ತಿ ಗೌರವ ಧಾರ್ಮಿಕವಾದ ಕೂಡ ಇನ್ನ ಜ್ಞಾನ ವೈರಾಗ್ಯನ ಮಾತಾಡ ಮಹಾಕಾಳಿ ಅನುಗ್ರಹವನ್ನು ಮಾತ ರೀತಿಯಿಂದ ಎಡಬರುವುದು ರಕ್ಷಣೆ ಮತ್ತು ನಡಬರುವುದು ಒಂದು ಆರಾಧನೆ
ಪ್ರಸಾದ ಕೊರಿಯರು ಈ ಸಾನ್ನಿಧ್ಯದ ಒಂದು ಶಕ್ತಿ ಕಲೆಕಾರನಿಗೆ ಉಂಡೊಂದು ಪಂಡು ಅಪ್ಪೆ ತೋಚಿ ಬದುಕೊರಿಯರು ಅಂಚಿನ ಆಕಳ ಕ್ಷೇತ್ರದ ಪ್ರಗತಿ ಒಂದು ಆಸಕ್ತಿ ವಿಷಯ ವಿಶೇಷವಾದ ಕೊರಂಜನೆ ಬಾಲ ಪ್ರಸಾದ ದೇವಿನ ಪ್ರಸಾದ ಅವು ಗೋಡೆ ಮುಟ್ಟಕೊಂಡ ಬಾಳೆ ಪರಪುಲ್ಲ ಬುಧವಾರದಲ್ಲಿ ಅಪ್ಪನ ದಿನತಾನೆ ಬಾಳೆ ನಡಪೆರೆ ಕಲ್ತಿಲ್ಲ ಬುಧವಾರದಲ್ಲಿ ಅಂದ್ರೆ ಮಾತ ಅಪ್ಪನ ದಿನತ್ತಾನೆ ಮಂತದಲ್ಲಿ ಅವನು ಅಂದ್ರೆ ಅಪ್ಪನ ಪರಿಪೂರ್ಣ ಆಶೀರ್ವಾದ